के घूमल का दैया नहीं ओही दादा ओही बाबूजी जी ये सब नाच कराओ हम जाते हैं घर में स्वागत मनावे अरे रुकी ई सब कई जाला ना सगुन ना बन चलो बताई रोग के इतना दहेज दिहल इतना सब कुछ और जब कार खराब होला तो हेलीकॉप्टर ना देती अरे तो हेलीकॉप्टर आवा उतर जाओ जो कहिया नहीं खनु अब जाता बनावा आ जाए अभी रास्ते खराब बात है उतर मार चलो बड़ी सुकुमार है अपना गोर के जानत नहीं कि दम मिला से पानी उठा के ना पीना कोनो दिक्कत नहीं का जाते जितने तुम जाएगा बा चलो आइए कुछ नहीं है वही नहीं खे अरे सब कोई बा कोनो दिक्कत नहीं खे तार मान जन सब कोई हां अरे घर कैसे बा अरे पाका के बाद ताजमहल होला बा जन लो रोकत रही फोना पर कर हमर सब माथा पगला गए रहे जाके अब तो जाके कुल काम अस्थिर कुल माज दो के धोइनी पहुने आइल से जोए कहता है खा खा के छोड़ दे से थरिया बर्तन ठेल देता है खाली सीख लेबे से एगो मोबाइल एगो फोन ले लेबे से बड़का बड़का हत्का हत्का ओकर के चलावत रहत है हां आजकल के पहुनी बोलावे लाग बा बोल अरे वो अब गाड़ी आइले बोलत है बारात वाला ठीक ना अरे बारात वाला गाड़ी आइले बोलता हूं मजा दे देले बर्तन लेके धो अरे तो हलवाइन का बाइक लेके जी हस ना बर्तन वाला लेके जाई मजा गइल बना बर्तन आइल बैसे खाली बहिनर और बैसन खाली खा खा के घूमत रहत है जा तो चढ़ा वो कुल सब कुल लेकर करेला बियाह शादी में सब कामे ना करेला सोचे के चाहिए ना कि भजैया अकेले मर मर के कर दे तनी करवाई अरे आई मर शहरी बाई तकर मतलब भी थोड़ ना बाकी चलो गाड़ी आइले बोलते दुल्हा के खरमच जोन बा जोन लेके तैयारी कर पूरा कर चले जा तनी त थरिया कर हां हां चलो कर छे पर चले को मैं तैयारी कर ठीक ना हम देखे ना भूत आन ले बनी तारा चलो घर ये देखत रहूं हमर लोग देखे ना बनी अरे अरे जी की चिप देखियो हो आराम से तो भाभी हो भैया गोबे के आई बड़न जाई घाट नहीं के तैयारी आगे नहीं जा अच्छा इधर रुक जा आउट पर छे के लेके रुक जा हम कुकुर से डर लगला जी रो के पता ना चुप रह अजन अच्छा पछन होला नु कर लेबे त हमनी के सुहागत मनी घर में ठीक नु आवा जा हो रात भर जागल बनी जा कोई ना गुड़ रुकी ना जरा तक बेचैन हो गल बानी चाची कहां में उला दीदी बेचैना अब वो अरे भाई जा 2 साल ले दिन धो के साल भर पे गावना करावा बियाह करावा कोन बात भइले हाथ के से नुरावा ले भाभी बाड़ी खाड़ हो खोला बबुआ पलकी के वड़िया सिंदूरा बहोरी हो खोला बबुआ पलकी के वड़िया सिंदूरा बहोरी हो कैसे में खोलिया माँ पलकी के वड़िया हो मोरे जाएंगे ओलरल बाड़ी सासू जी के धियावा हो मोरे जाएंगे ओलरल बाड़ी सासू जी के धियावा हो नरमी कलैया डाल के लेके आवा
कोनो दिक्कत ना भइला रे ना हो भैया भाई गाड़ी जान तो रह जाता है तो नहीं दिक्कत हो गेला का तारी गोड़ दुखाता रात हो चल की बिसला झपा झपा तो कहली सारा बियाह में तू के बाई फिरे जाइए सासू जी के गावे गावे घूमत रहू दुल्ही बन के अइलू हो उतर चल कनिया चला काहे सारा मालू उतर चल कनिया न के चलाए कनिया न के चल जैसे बांसावा नवेला वैसे नहीं के नवत ये सासू नहीं के नवत गलिया गलिया के घूमल का देहिया नहीं के नवत गलिया गलिया के घूमल का देहिया नहीं के नवत नहीं के नवत सासू नहीं के नवत गलिया गलिया के घूमल का देहिया नहीं ओही बाबूजी जी ये सब ना करो हम जाते हैं घर में स्वागत मनावे आ रुकी ई सब कई जाला ना सगुन सब तो ना बन हमारा खाता दर तो बन लगाओ गिरनी तो हां भैया चला इधर पहुंचाओ ये सब कंप्यूटर नाम हो चलिए जी गोल चलो बोला तनी खुश रह भगवान बनैले हां जी हम गोल लागत है हां खुश रह सर खुश रह जाई स्वागत मनावे नो चल चल घर में चल पेट लगा हम यम तरी चल भाग अरे चली जी गोल दुखा गेल बा जी चली ना जल्दी से बिस्तर पर लगा दो चली ये पूरा सारा एकदम दिल में खलबलिए मचल बस साला गिरला झूठो के साला कहीं का कहता छाती में दर्द हुई सूते खातिर